सबन के जोहार मोर new blog video में। तो राउर सब मन कैसे नहा, आशा है तोहर मन सबे भले आहा के। और बहुत रात मिले 11टा बज के पारे होते और जस्ट মই অলপ আগে ভাত খালো। কি ডিউটি से आते बहुत देरी हो गया, 9:30 बजे बंद कारण आते खाना साना बनाते तो 10:30, 11, 11:30, কোন দিন 12 বাজ যায়। মানে ऐसा लागल कि मैंने लाइफ में इतना बिजी यहाँ पर लागल, इसलिए वीडियो बनाने के लेकिन समय नहीं पाऊँ, क्योंकि मैं देखा देते दाढ़ी काटे के भी समय नहीं। हजरे उठ, सीधा ड्यूटी भाग, नुकसान हो जाते हैं। तो চুলটা বড় কাইট রহ তো সেখানে দাড়িটা নাই রে, সেখানে নাই কাটলো। এখান তো দাড়িগুলা দেখো তো কিসেন কিসেন লম্বা হয়েছে এতে এতে এতে। তো মই বাৰু ভালেই আহ। जिंदगी मैंने एकदम जाते, रूम से ड्यूटी जा, ड्यूटी से रूम आ, रूम से ड्यूटी जा, ड्यूटी से रूम आ, भात खा, घुमा, अपने এটা हो। तो সেখানে ভিডিও बनाए के भी समय नहीं होते। কেনে কি এখান মই ব্লগিং करे शुरू कर तो डेली वीडियो देख लगी बोल, डेली वीडियो देख लगी। নহলে মানে মই তো उतना नहीं जानते रहो कि डेली वीडियो নাই দেবে হলে মানে ভিউজ কমাই যায়। এখান মই দেখ কোন কোন দিন নাই দেত रहो তো মই দেখত रहो কি মোর ভিউজ কমাতে যায়। তো মই সেখানে লক্ষ্য করলো কি রোজ डेली वीडियो नहीं देते से व्यूज कमाते जाए, ऊपर पीछे मोर सब्सक्राइब भी नहीं बढ़ी। तो তোমরা मन please more video देखो তাহলে शेयर करबो मोर वीडियो के और लाइक करबा और कमेंट गिला करबा। तोहरा मन के प्यार गिला देबा बोल मैं आशा करो। तो এখন দেখো था तोहरे मन रूम में हो और राती 11 बज गए, शायद 11टा कितना होते है, मैं जो घड़ी देख के बता दूँ, 11:14 हो गए। तो जास्ट भात खाई के उठ रहो, অলপটা आराम कर लो और वीडियो बनाए ब्लॉग करे के रहे, ब्लॉगिंग करे के रहे, तो इसलिए मैं ब्लॉगिंग कर रहे हैं। तोहरे मन के देखा तो मैं चीज आ रहा एक ठो, तोहरे मन के मैं देखा तो मोर गिटार, এদিকে laptop, computer, laptop দুইটা रहे, একটা ভাগ্যের रहे, একটা ভাই के লগর के रहे। तो ওটা দুনোটা मोरे ठिन रहे, কিন্তু हिया में आए के देखो तो मैं ना लैपटॉप चलाए के समय पातो ना गिटार बजाए के समय पातो। तो मोर मैंने सीखा भी फालस नहीं हो। राती और कौन बजाए यहाँ राती तो बजा जाए এখন বেলেগ চবে ঘুমাই থাকে, ডিস্টার্ব হয়। আৰু গিটাৰ তো লাহে লাহে কি বাজাবে, লাহে লাহে বাজাবে তো তোর কোডে ভাব नहीं बने। तो तोहरे के देखा तो मोर गिटार गिला और मोर लैपटॉप के देखा तो এনে পাড়ালে কি পাড়ালে আহিছে নাই, কোন দিন শিখবো বলো दिन भी समय नहीं। কালি তো इतना माथा दुखाते ड्यूटी से आके आई के घुमाई दिलो, তাৰপিছত ढेर देरी के पीछे है भात बनाबो से खाते खाते 12 बज गए। भात खाई खुआ के অলপ দেৰি মোবাইল দেখলো, इसलिए ভিডিঅ'বিলাকে দেখলো আৰু বেছিয়ে ঘুমাই গ'লো। হাজরে দিন जल्दी भाले जे सार हाजरे 7:30 बजे मैंने आगे घूम रहे, 7:30 बजे लगी उठलो, উঠি গেল। টিফিন এখন মই একলা হৈ যাব, একলা हो लेकिन जो मोर संगीत खर्चा है उसका तो उदालगुड़ी घर, तो उसका तो BTRS उसका इलेक्शन चालू थे, तो भोट दे के हम সেখানে যায়। মই এখানে একলা পাই যায় ডিউটি দিয়ে मेडिसिन आने जाए बोल, रिपोर्ट देख जाए बोल, ब्लड आने जाए बोल, तो एक संगे काम इतना करे नहीं पारा। তো ভালে কালি I এখন কালি भी চাগে पता नहीं, मैं तो नहीं देखो। নিউজে নাই দেখো, খালি ইউটিউব खोलके होते है, जुबिन दा के देखा रेगुलर गाना। तो पानी चक्का बोल रहे हैं हम लोग, तो निपुर आज्ञा पर ट्रेन से आई पूरा कर आई लगी, पता नहीं कि खाली आई कि नहीं। शायद खाली हम तो भूल रहे हैं, मैं हम भूल जाते तो खाली जाते और नहीं कर। चलो, हमने के मैं ল্যাপটপ देखो तो দেখাবো, আমার গিটার দেখাবো। চিনে পড়া থাকে, সময় পাম হলে বাজাও, নাহলে নাই। তোমরে দেখো, এই যে মোর এটা মোর ল্যাপটপ, সে পাড়া লাগে চার্জার কলম, আর এটা মোর গিটার। মোর গিটার মোর নাম স্নেহ পাড়ালা। এই যে प्लेक्ट्रम কালি দিনে দুইটা কিনকে আইন, একটা हिया में लगाल है राइट को में, আর একটা এইদিকে রাখা রাখা। আর আজি অলপ গরম হি লাগছে, তো তোমার মধ্যে দেখা যাবে ফ্যান। এই যে দেখো, ফ্যান এদিকে একটা লাগাও, আর এটা में চাউল রাখি আমি লাগা একটা ফ্যান, আর এইটা একটা ফ্যান টেবিল লাগা। এই ফ্যানটা মোর লগর के लगे, बिलास के लगे, बिलास घर जाए तो हमरे संगे কোন দিন যায় रहे हम भुला गेल। दिन के যাওয়ার ও গেলে কার আইকে না করতে গেলে কি গাড়ি সাড়ি বন্ধ হয়ে গেল। আর এটা মোর লাগে, এদিকে বিলাস ঘুমাল আর এদিকে সালিয়ান ঘুমাল এই সাইড দিকে। নাই দেখা পাচ্ছি। এদিকে देखो था, एदिके पढ़े के लिए बनाए रहो, पढ़े भी समय नहीं। आंसा मुंशी करके आंसा मुंशी आबे और पढ़े भी नहीं लगे। আর এটা মোর বেড। बेड লাগে ঘরে মনকে মই দেখালো মোর গিটাৰ, মোর ফ্যান গিলা। প্লিজ মোর চ্যানেলকে লাইক করবা আর শেয়ার করবা। তোর মনকে দেখাতো মই আমার কিচেন রুম দিকে। এটা কিচেন রুম के দুরা के দুরা। এটা আমার স্যার के সাইকেল, আর এটা আমার লগর সালিয়ান के, আর ওদিকে একটা সাইকেল, একটা মোর। আর আমার কিচেন রুম দেখো, এই যে এই আমার কিচেন রুম কেসে লাগলে। এটা আমার হাড়ি বাটি গুলা রাখি। আর এদিকে গ্যাস রাখা। আরো দেখা গেলে কোনো চিজিয়ে নাকি যে পানি রাখি এটা আহে জায়গা, ये भी जगह है, ये सामान বস্তুগুলো রাখে। বাইরে দেখা পাচ্ছি, এদিকে আছে সামনে, এদিকে আছে আপনাকে বাইরে ওলাই চলে লেট্রিন বাথরুম। আমাকে দেখাতে না, এটা আমার লেট্রিন বাথরুম। এটা হলো পেশাব ঘর, এটা হলো টয়লেট। এদিকে আছে আমার রিঙ্কু মামা। ये जगह भी ডাঙর, আরামসে ভাল লাগে জায়গাটা ডাঙর। जब प्यार करे कोई तो देखे के चलो फिर नई रीत चला कर तुम ये रीत ফ্রেন্ডস, তাহলে বহুত রাতি হয়ে গেলে আর মুখে নীন্দ লাগা যায়। তাহলে আরো জানি যাই। আজকের ব্লগ में। काम करत। I hope और वीडियो अच्छा लगी है, please like, share, subscribe, comment বিলাক আপনাদের আশা করা और अच्छा से रहो, अच्छा से देहा के ध्यान देवा कि पैसा पाती बहुत লাগে। ভাই बहिन, दादा दिदी, सबके एकटा बोले चाहब कि अपन देहा के ध्यान देवा। उल्टा पुल्टा चीज लगे हमेशा घर के लगे অলপ চাফা সুতरा রাখবা, নিজে भी চাফা সুতरा রাখবা বুলি একটা সুঝাव देत हूँ। এখন মই तो उतना नहीं भी জানো, फिर भी मोर जितनाटा मैं जानो कि उतनाटा तुम्ही के मैं बतात हूँ कि एखन धर हमरे के रकम लो आदमी से लगे पैसा उतना भी नहीं के। एखन बीमार सीमार हो गए से बहुत टाका लागल ट्रीटमेंट करे के, तो से कारण बोलत हूँ कि ध्यान राखो और निशा ভালসে রাখবা, উল্টা পুল্টা চিজ লাগে বেশি नहीं খাবা, তো খাওয়াগুলো भी কম খাবা, যাতে घर में दुख नहीं आए, खुशियाँ आए। वो चीज़ के ध्यान देते हुए तुम्हारे নিজে के रूप में ख्याल रखबा, घर के रूप में ख्याल रखबा, बेटा बेटी के रूप में ख्याल रखबा। ओके, विशेष বিভিন্ন সব মোৰ আই বাবা, মোৰ ভাই বহিন, মোৰ দিদিবিলাক আছে, এটাই আমি और हमेशा अच्छा से रहबा, अच्छा से सबके सबका संगे अच्छा से व्यवहार करबा और रेसपेक्ट देবা। কাগজ চবে চিনবলে দাদা বিলাক চলবা ভাল से और से कारण हमरे के जोनटा पीढ़ी ला उठ के आथे, उमन के जाते कोनो दुख विपद, कोनो प्रॉब्लम नहीं हुई। हमरे के पीढ़ी ला हमरे के दीदी के देखবেন আরো ভাল শিখবেন কোনো দিকে। तो से अनुरोध कारण कि हमरे के पीढ़ीটাকে ভাল से ভাল রাস্তা में যাবেন, ভাল একটু নমুনা লাগবেন আশা করা। তো ধন্যবাদ তোরে মান মোর ভিডিও দেখে গেলে আর প্লিজ মোর ভিডিওটা like, share, comment করুন। ব্লগ আমি করত। Bye bye, good night, see you tomorrow.